जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। तो आज हमर घर में बनत हे कुछ खास डिश, एला का बोलथे आप मन कमेंट में बताहू। अरे यार, मोर हाथ में एकदम छटकत हे। ये का हरे, का हरे माँ, का हरे? एला आप मन कमेंट में बताओ। मछली फिश, दोनों हिंदी इंग्लिश दोनों नाम बतावत हूँ। देख सकते हो, आधा तला के रखा गे, आधा तला के। तो संगवारी हो, आगे आदमी मन अउ काय काय करत, तेला मैं दिखात हूँ हमर घर में। ए हरे हमर घर के दादी। दादा टीचर रहिस हे, अउ ए दादी मास्टरिन हरे, मास्टर के मास्टरिन। ए खावत हे मछली सब्जी, सॉरी, क्या बोलथे, फ्राई वाला फिश। का का डालेस ओमे? का का डालेस? कुछ नहीं, बिना सादा। सादा नो हरे वहाँ। अउ दिखात हूँ हमर घर के आधा आदमी काय करत हे। ए हरे दीदी, एल बहुत ज्यादा टेंशन हो गए हे कि मोर बेटी के शादी हे, त टेंशन हे एकर बेटी के आने वाला एहम शादी हे, सॉरी, एकर बहिनी के शादी हे अभी। त एल बहुत टेंशन हो गए, कैसे कैसे होही शादी, तैयारी करी, मोर दमाद मन कैसे आही करके। अउ ए दिखत हे, एती टीवी देखत हे। अउ ए हरे मछली बनाने वाली कैप्टन, कैप्टन पटनहीन पटेल। एकर नाम भी बोलथों, लेकिन एकर आगू नहीं बोलो, गुस्सा हो जाथे। ए मन सब्जी बनावत बनावत देखत हे रोमांटिक छत्तीसगढ़ी गाना। अउ ए हरे पंडरी, सो गए का पापा? ए हरे दादा लवर, दिन भर दादा के परान खवैया लइका। आज थोड़ा देर जामगाम भी मिले रहेन, तभो दादा दादा करके दादा ल छोड़त नहीं रहिस हे। ओए, कैसे करत हस? चलो डांस करो भैया, डांस करो, डांस करो। जाना वो मछली जल जाही वो। जा। पापा बुला तो। टीवी में पूरा खो गए संगवारी हो, देख सकते हो आप मन। ओए, नाटक क्यों मार रहा है? नाटक क्यों मार रहा है तू? क्या है? अब ये जावत हे मछली ला खोए बर, खोए बर मतलब चम्मच चलाए बर। देख सकते हो कतना ब्लॉग बनात करके अपन साड़ी के पल्लू ल संभाल डरिस। उसने लटके रहथे, तेल खावत रहथस का माँ बनात बनात? हल्दी ल एके बार डालेस कि बहुत बार डाले हस? एके बार। ओ, केउ झन मन तो बहुत बार डालथे ना। नहीं डालना। अब ऐसे खाइए। नहीं बेटा, नहीं खाता। नहीं। देख। तड़का लग गए, पानी पियास। थोड़ू थोड़ू करके पीना भैया ना। दे दे इसको, मम्मा को दे। चल, थोड़ू थोड़ू, अरे, थोड़ू थोड़ू करके ही पियो। दिखा, मम्मा को दिखा। हाँ, पियो। सबको पी लिए? पापा को दे के आ जाओ, पापा को दे के आओ, पापा को दे के आओ ना भैया। या, ये कैसे ऐसी पानी डालना सीख गए हैं? फिर से पानी डाल रहा है जमीन में। कौन डालता है भैया? अउ ए हरे हमर घर के लइका के पेपर होवत हे, जेकर पढ़ाई लिखाई के पेपर कैसे बनत, ओकर बारे में बात करत। कैसे बनिस पेपर हा? ए लड़का अपन स्कूल के टॉपर हरे गा, 99% आथे, 1% भी कम होही त गारी देबो करके एकर भाई बोलत हे। सबो खतम हो गए का? का खाथस? ए हेल तको नहीं बटात कांटा ला। का खाथस? भजिया। भजिया, एहे वाला? हड्डी वाला भजिया। अच्छा। का कुछ कबे का गदाऊ? टॉपर लइका। एकर कपड़ा तको हीरो वाला हे, देख सकथो ए लइका क्वालिटी, अउ ओकर हाथ में कितना एहे हे। एहे हरे वो का बोलथे ओला, नजर मत लगे वाला धागा, काला धागा, नजर वाला। तो संगवारी हो, ये ब्लॉग कैसे लगिस आप मन कमेंट में बताहू। मिलथन नेक्स्ट ब्लॉग में, तब तक के लिए बाय बाय। ये दे, एक बार वो मछली देख लो, इसने पलटाथे। मिलथन नेक्स्ट वीडियो में, तब तक के लिए बाय बाय संगवारी हो। लहसुन के। लहसुन के पत्ता, अच्छा, ये हरे एक्स्ट्रा ऐड। मन मर्जी वाला। मसाला जब कढ़ाई में थोड़ा सा लटके ल धरही ना, चिपके ल, मतलब चिपकही, तब हमला डालना है थोड़ा सा पानी ऐड करना है, ताकि मसाला अच्छा से तला जाए। चल ना, तहूँ बुला ना। उसको भी डालोगे क्या, टमाटर वाला पानी? ये दी। उसमें भी उसका पोस्टमार्टम होएगा तब अच्छा लगेगा, है ना? माँ, जब उबले चालू होही तब डालबे का एला, मछली ला? मिर्ची डालो। मत डाल, ज्यादा तीखा रही तहन खतम नहीं होय। तहन सुबह कन मोला बर्तन मांजे लागी। सब्जी बची था। अब हमन डालत हन फाइनली मछली। सब मछली अब कढ़ैया में डला गया है। फाइनली हमन ढकबो मछली सब्जी ला। अब उबलही, ओकर बाद थोड़ा देर बाद ग्रेवी जब थोड़ा गाढ़ा होही ना, तब खाए के टाइम हो जाही। तो हमर ब्लॉग में कंटिन्यू बने रहिहो, हमन दिखाबो कि फाइनली बने के बाद मछली सब्जी कैसे लगही। देख सकते हो कितना मस्त से उबाल आवत हे। लास्ट टाइम पके के यही तरीका है। तरीका हरे संगवारी हो। अउ माँ है थोड़ा हिंदी मीडियम के पढ़े लिखे हरे, त ओहा तरीका है कहिके बोलत हे। अउ एक आध ठो मछली निकाल के दिखा तो माँ, कैसे लगत हे। एक पूंछ ला दिखात हस, बहुत अच्छा दिखत वो भी है, लेकिन ए मुंडी हरे का रे? बीच को दिखाओ, बीच को। हो गया, आगे हो गया, पीछे हो गया, अब बीच को दिखाओ, बीच को। ये है बीच वाला मछली, कितना टेस्टी लग रहा है। अब फाइनली बंद करे के टाइम हो गए। बहुत झन आदमी मन ग्रेवी वाला खाथे त येला करथे, लेकिन हमर यहाँ थोड़ा कम ग्रेवी सबको पसंद है, तो थोड़ा देर अउ पके के बाद बंद करबे, है ना माँ? अरे, त संगवारी, हमर सब्जी बन के तैयार हो गया। अब हमन करत हन गैस बंद। तो ये हमर मछली सब्जी कैसे लगिस, आप मन कमेंट में बताओ। मिलथन नेक्स्ट ब्लॉग में, तब तक के लिए बाय बाय।